भागवान, कड़े गई? हाँ, हाँ, आड़े सूं। अरे, ड्यूटी का टेम हो रहा, रोटी राटी ना बनाई आज? अरे, कड़े तैयार हो रही तू सबेरे सबेरे, कड़े जा है? मैं तो म्हारे गाम जाऊँ सूं, अर रोटी बाहर खा लियो आज, आज। गाम जा है? राजी खुशी सारे ठीक ठाक है? हाँ, सारे ठीक ठाक सै, किमे ना हो रहा उनका तो। मैं तो एक जरूरी काम जाऊँ हूँ और आज जाऊँगी। अरे, के हो गया ऐसा एकदम जरूरी काम, बता तो दे। ले, थारे ते के लकोऊंगी, बताणी तो थी ए मन्ने, बूझ ली तो ले बता ए द्यूँ हूँ। मैं जाऊँ हूँ, वो जमीन का कागज बनवा राखे हैं, मैं मेरे हिस्से की जमीन लेके आऊँ हूँ। जमीन के कागज लेके आओ तू? हाँ। अरे, उनकी जमीन के कागज अपने के काम आओगे? दिमाग ठिकाणे सै तेरा? मैं भी उनने की सूं, और मेरा भी हिस्सा है उसमें। मतलब तू उड़े अपना हिस्सा लेने जा है? हाँ। शर्म आवे सै तन्ने थोड़ी बहुत? क्यों, शर्म की के बात सै? अरे पागल लुगाई, आगला ने ब्याह दी, थ्या दी, सारे नेग टेले टेम तै पहला करण लाग रे वे, सारा सीधा कोथली देण लाग रे। इब के जरूरत सै तन्ने हिस्सा लेण की? थमने ना बेरा सारी बातां का, अर ऊँ भी किमे गलत ना कर रही मैं, जो मेरी चीज सै वा मेरे धोरै होणी चाहिए। रै ओ मेंटल, उनकी जमीन जायदाद पे के हक सै तेरा? आड़े जो अपने धोरै जमीन जायदाद घर मकान सै, इस पै हक सै तेरा। दूसरा की कमाई तो पाली ना पाट्या करें, भेजा में गेर ले बात या। आ रही है मेरे भेजा में, और मैं तो मेरा हिस्सा ल्यूंगी। ऊँ भी उस घर में जन्म ले राख्या है, बराबर का हिस्सा बना है मेरा, मैं भी औलाद सूं मेरे बाप की। आगल्या ने तेल में गेर के तल ले, माँ बाप मर रहे तेरे। अरे तेरे धोरै सै कौन आण आला, एक भाई सै, भाभी सै, बालक सै, सारा टेम तै पहला आ जाए हैं। सामण शुरू होण और आगे तो मन्ने 20-20 दिन लेट आऊं कोथली, तेरी पहला दिन कोथली आ ले, पहला दिन सारा सौदा आ ले। या ए तो मैं कहूँ हूँ, इब तो वे आवे हैं, बालक छोटा सै, काल ने के बेरा के दिमाग में बड़ जा फितूर। तेरा दिमाग में बड़ रहा सै, उनका ना बड़े, इतना पागल कोनी मंजीत वो। अरे बात सुन ले, जै इस घर तै लिकड़ी ना, तेरे पायां ने काट दूंगा मैं। मैं थारे भले की कहूँ हूँ कि मेरे किमे बधेगा इस घर में, घटे कोन्या। मारूंगा रैपटा, चक्कर खाए के पड़ेगी नुन्ने। 40 हक लेण, किसने बाड़ राखी तेरी बुद्धि में ये बात? ये लुगाइयां धोरै बैठा है, ये सिखावां तन्ने चीज ये? हाँ, तू तो 1500-2000 रुपये अटका रही है, किमे ना चाहिए तन्ने। आ तो लिकड़ के दिखाइए घर तै। तू ही रही है फिर इस घर में, इस घर तै ऊपर होगी तू। लिकड़ के दिखा, मैं भी आड़े बैठा हूँ आज। ले भाई, ये बनेगी किमे बात सी। रोड के ऊपर 2 किल्ले बोहड़ी अपने नाम करवा आवेगी। ओ हो हो, गाम में तो सिर ए ऊंचा हो जाएगा मेरा तो, डांगर ढोर सब। बाबू। हाँ बेटी। चाय ले लो। ले बेटी। ए, तू इब ताईं आड़े है, घर ना गई थारे? क्यूकर जाऊं बाबू, कोई घर तै बाहर पैर टेकण भी दे मन्ने, पहले ही भांजी मार दे सै। ये के हो गया, किसने के कह दिया? वो तेरा लाल रह्या, उसका तो छो ए सातवां आसमान पर है। जाऊं थी और टोक दी और नू और बोल्या, "बाहर लिकड़ के दिखा, तेरे गट्ट्यां ने काटूंगा।" सारी बात बताई मन्ने बाबू, समझाया भी खूब, पर उसके पल्ले ना पड़ी कुछ भी। एक कड़े भाठे में सिर मारे थी तू। वो छोरा था कति बेवकूफ सै बेवकूफ, उसने खो करना है सब क्यां का, कोन्या अकल उसमें। बाबू, तेरा छोरा ना अपना घर ना दीखता, उसने तो रिश्तेदारां की चिंता खाए जा है, वो ना माने किसे की भी। रिश्तेदारी के काम आओगी? काम आज के दिन जमीन आवे सै, जमीन हाथ तै लिकड़ जा तो कौन किसने रिश्तेदार पूछे सै? फिर कौन समझावे उसने बेवकूफ ने? बेटी, नू कहा करें, भाई दाई बराबर के हो सै, अपना हक दुनिया लेंदी आई, बता इसमें के शर्म सै? बेरा ना बाबू, के शर्म हो थी अर क्यां ने वो मन्ने नाटै सै, उसके भले की सोचां हां, पर उसके समझ में ना आंदी। बाबू, इब मैं उसते ऊपर होके तो जाऊं कोन्या। ठीक सै, टाल कर दूंगी, क्यां ने जाणा है मन्ने। ए के जायो, सदा टोटे की बात करया करे, नफे की तो बात इसने आज तक कदे करी ए कोन्या। बाबू, थमने छो का तो बेरा ए है, कितना छो में आ जा है। आज तो हने इतना छो में आ रहा था, मैं तो डर गई कदे मेरे पै हाथ ना ठा दे। और घर उजड़ जागा बाबू, फिर कित बड़ांगे। ठीक सै, ज्यूकर कह है ना, न्यू ही रहना पड़ेगा। ठीक सै बेटी, कर ले काम, मैं देखूंगा उसने। रै आजा भागवान, कित रह गई? हाँ, हाँ, आ गई, आ गई। घणा टेम ला दिया श्रृंगार करण में। के बात, तम तैयार ना होए? ना, मैं ना जाता इब, नहर आगी, देखे धानां में पाणी लाणा सै। फिर तम ना जाओ तो मैं एकली जाऊं? अरे जब जाया, तन्ने घर का बेरा, रास्ते का बेरा, मोटर में बैठी है, ठेठ उतरेगी। या बात तो ठीक सै, फिर दोनों चालां तो सुथरे लागां। और किसे ने कह दो ना, आज आज का पाणी और कोई लगा देगा। अरे कोन्या मिल्या, वो काम आला आया करे, वो भी ना आया अपने। तू एक काम कर, रक्षाबंधन ने दोनों चाल पड़ांगे। इब तो यो सामान पहुंचा आ बेबे की या कोथली, पाछे चाल पड़ांगे। ठीक, चलिए। अर दाऊ सिर पुचकार के आइए, मौसा ने राम राम दिए। चिंता ना करो। हाँ। दाऊ सिर भी पुचकार के आऊंगी, दाऊ तन मन की बूझ के आऊंगी। एक रात डटूंगी इसके धोरे, डटा जागा तो। चल, आजा, अड्डे बैठा आऊंगा, चल। अच्छा, पीसे पासे रे? इसके मैं सै यार, रही पीसे आली थैली। और किमे ना लेना। अच्छा, अच्छा। फल फ्रूट ले लिए, ठीक सै? ठीक सै। सारा सामान ले आया और मैं। अच्छा। आजा। अरे क्यां में लाग रहा है छोरे? बाबू, यो कूलर खराब हो रहा था, यो देखूं था के हो गया मखा। बाकी तू कड़े जा रहा था, सबेर का दिख्या ही नहीं मन्ने तो आज। भाई, भीमे के पंचायत हो रही थी। पंचायत हो रही थी? और 2-3 घंटे तो उड़े लाग गए। इब आके चाह की घूंट पी है भाई। पंचायत भीमे के, क्यां की पंचायत आगी बाबू? अरे वा कालू की बहू अपना आधा हक मांगे सै अपने घर क्यां पे। हाँ। भाई, तने तो बेरा है, 20 किल्ले हुए हैं उनके। न्यू कहे 10 मेरे आने चाहिए, 10 उनके। कालू की बहू आपके घर क्यां पे हक मांगे सै? हाँ। बाबू, या के बात हुई? ठीक सै, पंचायत होगी, सुलझ गया फिर तो, और के धमका दी ना वा सही। कौन, बोड़िया? और किसने धमकावेगी हक? बता के तुक होया भाई, आगे उसके भाइयां का, उसके भाभियां का, उसके भतीज्यां का, उनका हक सै जमीन पे, बता इसका के हक होया इबे? अरे ओ पत्थर, तेरे में कद दिमाग आओगा? अरे गवर्नमेंट भी जब हक देण लाग रही, अगली अपना लेवेगी भाई हक, धमकाण की के बात थी इसमें? गवर्नमेंट जमीन, बाबू फिर आखिर में फैसला के करया था हमने? अरे फैसला के करना था, साफ सीधी सी बात सै, मन्ने तो अगले तै कह दी, ये बोड़िया की जमीन दे दो, ना तो जेल में पां पीटोगे सारे के सारे। बाबू, तेरा दिमाग ठिकाणे रह रहा कि ना रह रहा, कि बुढ़ापा में सरक गया यो भी? फैसला करया पंचायत ने, फैसला भी इसा करया, कुत्ते मुत्ते इस फैसले पे तो। अरे ओ छोरे, किस बड़ बोल्या? तेरे बाप की इज्जत सै, बड़ी बड़ी पंचायतां में फैसले करे हैं, नरे सुलझेड़े कराए हैं आज तक मन्ने। करे होंगे जित फैसले करे होंगे बाबू तन्ने पंचायतां के। आज तो हमने इतना बड़ा अन्याय कर दिया, अगला के माणस मरण जितना दुख हो रहा होगा। ओ जज, मन्ने तेरी सलाह की जरूरत कोन्या। पंच जो फैसला कर दे है ना, उसने तो भगवान भी टालणिया कोन्या। बाबू, ना वो माणस रह रे, ना वो पंचायती रह रे, ना वो पंच रह रे, ना सरपंच रह रे, सब क्याहें का दीन भ्रष्ट हो रहा है, सब किमे पीसां बिकण लग गया। अरे मानना तो सब किमे सै, मैं तो न्यू सोचूं सूं, जै बोड़िया अपनी जमीन भी ले ले तो सही हो जाए ले, म्हारे भी 2 किल्ले रोड के लागदे आवेंगे। के करेगा? न्यू करिए, उन 2 किल्ले मेरी चिता बना दिए अर उसमें फूक दिए मन्ने, अर फेर ले लिए 2 किल्ले वे। घणा ऊपर का होका बोलण लग गया भाई छोरे, पढ़ा दिया लिखा दिया, इसे दिन के मारे करया था के तू? बाबू, तन्ने थोड़ी बहुत शर्म आवै सै, किमे लाज रह रही है, कोई कहने कायदा रह रहा है तेरा? तेरे बालकां बराबर सैं वे, तन्ने तो उनकी मेहर और लेनी चाहिए। अर मन्ने लागे या संडरा भी तन्ने राखी है, सवेरे ठा ठा झोले जावै थी। अरे या ठीक जावै थी, तन्ने ना तो नाश करना है इस घर का, अर तू करके मानेगा। तो दूसरे के पीसां तै कै दिन पाला पाट लेगा, वो 2 किल्ले मिल जाए, फिर मिल जाएगी तन्ने सरग की सीढ़ी। अरे वो जब इसके सैं तो अपना हक तो दुनिया लेंदी आई, के उनका मांगे सै। इसके क्यां के सैं, या सारे इसके वाणे ठाणे पुगा दिए, इब इसका हक अपनी जमीन में सै बाबू, उड़े के रह गया? और ये हैं वाणे ठाणे, के है बात पीली है, कौन मानै सै आजकल? ये लाख 2 लाख रुपये खर्च कर कर वो करोड़ां की जमीन में छोड़ दे। तेरा दिमाग सटक लिया सै। तड़के नै भाण बबली अपना हिस्सा मांगण लागी, फिर कड़ै बड़ेगा? जब की जब मैं आप देख लूंगा, तू घणी चिंता ना करया कर। और ये चिंता, इस लालच का भूत नै ना अपना दिमाग तै काढ दो, ठीक रह लोगे। ना तो बाबू बुढ़ापा में तन्ने टूक भी नहीं सै, बता दी सै। और बात रही उनकी जमीन की, उनकी जमीन उनकी सै, उनके लखा भी ना लियो। और जै थमने वा जमीन ले ली तो मेरा मरया मुंह देखेगा। सही काम करे सै, अच्छा बोलण लग गया। ए, वीडियो किमे फैसला करे, किमे घर में आवे, आई लक्ष्मी के लात मारे। है ना, के नाश करणी औलाद। ये भी छोरी की कोथली पुछाणी पड़ेगी। के बता आग लाग री सै टाइम में। ये कुछ टाइम पहले तो दी थी, छोड़, अगले साल देख लेंगे। के काम रुक रहा कोथले बने। मौसा राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै? हाँ मौसा, ठीक ठाक है। थारी सुनाओ। बस ठीक ठाक बेटी, कर रहे हैं अपना टाइम पास। अच्छा, सेवा पाणी ठीक हो जा सै के? बड़ी अच्छी बेटी, सेवा पाणी में तो कोई कसर नहीं। बढ़िया। मंजीत ना आया? मौसा, खेत में पाणी लागण लाग रह्या सै। फिर मैंने सोची, ले रक्षाबंधन पर जा आइयो, मैं जा आऊँ सूं इब के तो। हाँ, ठीक सै बेटी, तीज त्योहार तो छोरियां का जाणा ही पड़े सै, और ये के सरया करे बिना जाए। और सही बात सै मौसा, छोरी छापरियां का भी जाणा जरूरी हो है, और काम भी जरूरी सै। ठीक सै बेटी, ये तो बहुत अच्छी बात सै। और के बो राख्या है इबके खेत में? खेत में तो मौसा धान बो राखे सै, अपणे कानी तो धानां की खेती बढ़िया हो है। हाँ, या बात तो सै। क्यों, माटी की जमीन रहगी, पाणी का एरिया सै। 4 किल्ले हैं थारे। हाँ। बढ़िया हो जा है। और 4 किल्ले हैं मौसा, उनमें अच्छा हो जा है, रोटी पाणी का चाल जा सै अपणे। हाँ, ठीक सै। इब तो शायद रोड तले नहीं आ लिए। और मौसा, जमा मौज हो रही है, इब तो को रोड लिकड़ गई और कीमत बढ़ गई उनकी। सही है बे, कीमत तो बढ़दी अच्छी हो है। और मैं भी नू सोच रहा था, अक यो जमीन सी है जो म्हारे भी, हाँ, मनोज ने रे बबली ने दे के आधी आधी जमीन, इन्हें बराबर कर देंदा। मौसा, छोरियां ने कौन जमीन दिया करे? अर छोरी कोड़े ने, क्यों, भात रहे, छुछक रहे, आणा जाणा, सब किमे तो रहे। इसी बाण बेटी कोई ना है कि अपणा भाई का जाके ना जमीन का बंटवारा करे रे, देणी पड़े, इसी नौबत ना हो मौसा, ना चिंता करे। ना, कल ना करा के रोला हो जा बेटी, इतना हम बैठे हाँ, सही फैसला कर जा। और बंटवारा तो नू है ना, जमीन का होए जा, अच्छी बात सै। दो भाई करे जा और अपणा भाई दो भाण का हो जा, और के इसमें दिक्कत सै, बराबर बात सी आ जा। मौसा, बंटवारा तो भाई भाई का होया करे, भाण भाई का बंटवारा ना होया करे। ना, म्हारा तो, मैं तो नू सोचूं ठीक सै, अपणा या दे के जमीन इन्हें और अपणा सुलटो मामला। अर छोरी सै, जै कल नै बटेऊ नै कह दी तो फिर भी देणी पड़ेगी। अर ठीक सै, अपणी जमीन ले लेगी, म्हारी भी सिरदर्दी मिटेगी। जमीन तो देणी अच्छी हो है, दे देणी चाहिए। कोई ना मौसा, वो तो थारी समझ की बात है, बोल बतला के जिस तरह सही लागे उस तरह कर लियो। डिम्पल के कर रही है रे? भीतरे होगी, किमे काम वाम करदी होगी और तो के। ठीक है मौसा, मिल ले हो उस तभी। मिल ले बे। 2 किल्ले। देख। ठीक सै भाभी, देख लूंगी मैं, धर दे इसमें, कोई ना। देख तो ले, किसे के ल्याई सूट। बेरा मन्ने तू एक आधा सूट ल्याई सै, ठीक सै, धर दे ले। एक आधा नहीं, चार सूट सै देखे। हाँ, मैं सिमवा लूंगी, देख लूंगी पाछे। नू बता, भाई क्यों ना आया? पाणी लगाण लाग रहे थे खेत में। अच्छा। अरे रक्षाबंधन पै आ जाओगे। ले ठीक सै, जब आ जाएगा। और क्या? और बता। बटेऊ कित जा रहा सै? कित जा था वो, अर ऊं भी उसने 70 काम रहे सारे, मेरे तो थोड़ी ना बता के जाओगा कित जा है कित नहीं। बढ़िया, और ऊं तो ठीक ठाक रहे सै ना? हाँ दाऊ ठीक हाँ, हम तो सुख मौज है। तू बता भाभी, इब मन्ने सुनी थी भाई धोरै जिकरा सुना था, फोन आया था, बताओ था, इब तो जमीन जामीन भी थारी और बधगी, और किल्ले और रोड में मिलते भी आगे। जमीन ना बधी, उड़ै को रोड लिकड़ आया। हाँ, तो बध तो गई है। हाँ, तो जमीन आपे बधगी, कीमत बधगी, तो इब तो तम करोड़पति हो गए। और दया सै भगवान की, और थारे बरग्यां की मेहर सै। हाँ, ले, या तो है, भगवान भी किसे किसे की सुणे, सब की सुणता भी कोनी। या तो सही, अच्छे कर्म करोड़े उनकी सुणे सै भगवान। थोड़े और अच्छे करण लाग जा, इब तो रुपयां आली होगी। अर ये छोटा झोला ना ल्याया कर, बड्डा बैग ल्याया कर, गाम में देख तेरी वाहवाही होवेगी। अक इसकी भावज आई सै, अर दो दो तीन तीन बैग ले रही सै। अर एकली ना आया कर, भाई ने गेल ल्याया कर। कोई ना ननद, इब की बार आऊंगी ना, थारे भाई ने गेली लेके आऊंगी। अर बैग की बात करे, आओगी ना उड़ै, जद थारा फुल झोला भरूंगी, टेंशन ना ल्यो। तमने किस चीज की चिंता है, मुंह मत काढ्या करो, चीज हाजिर होगी। एक ए तो ननद सै म्हारे। ले ठीक सै। मैं तो अरे, हाँ। डिम्पल, मैं न्यू कहूँ थी, यो तेरा सुसरा न्यू कह था कि जमीन सै उसका बंटवारा करूंगा, मनोज ने भी दे दूंगा इसका हिस्सा, और उसने बबली ने भी। यो के चक्कर सै? चक्कर के हो था भाभी, इस घर की बेटी है। इब तो तू नू कह थी तेरा घर सै, आया कर जाया कर, उसका घर कोन्या, तो घर सै तो जमीन भी सै। न्यू ना कहंदी नणद मैं, घर तो सही, पर भाइयां का बंटवारा कौन करवाया करे सै बाण? ओहो, इब वो आला टेम ना रह रहा, भाई भाण दोनों बराबर रह सै, एक एक दो दो तो पैदा करे हैं, हैं? इब लंगार तो होता कोन्या, अक गुजारा ना होगा। म्हारा तो ठीक है, काम चाल रहा है, अर आगली का हिस्सा, आगली हकदार सै, अर हम तो देवांगे भाभी। अर देख, तू भी नाक नुक ना मारया कर, मेरा सुसरा बुरा मान जा है। ना नणद, मन्ने क्यों नाक मारणा? एक दिन आऊँ हूँ, दाऊँ सुथरी ढाला से उस जाऊंगी, बता। अरे वो देखी जा तो भाभी, मैं भी तो थारा एक ए सूं। हाँ नणद, एक सै, क्यों कोनी? तमने के क्या चीज की बता, आंट थोड़ी सै कि भाई हमने कोई तम मांग करोगे, हम देवां कोनी गे। बेरा ने, मने लागे तू तो न्यू बाट देखे थी, पांच भाइयां में एक हो जब बूझ करूं। इब हम दो भाण भाई सां, जद भी मेरा तो सच्ची बताऊं ना भाभी, जी तो कोनी करे उड़ै आण का। एक सै न तो घणी लाडली सै म्हारी, और चार हो न, वे भी घणी लाडली। और छोरी किसे ने भुंडी ना लाग्या करे सै नणद। छोरी तो बधती सबने भुंडी लागे, बस ये जमीन जमीन सबने अच्छी लागे है। इब देखा ना तेरा भी चेहरा की रंगत सी बदल गई। पहले तो न्यू ही रहा करती खेतां में, तेरा तो गट्ट्या का गोबर भी ना उतरया करता। अरे इब देख कत्ती चटक मटक, नए नए सूट। इब तो नणद वाए बात सै, खेत आला काम सै वो, थारा भाई मजदूरां पै करवा ले सै, मेरा घर घर का काम रहो सै। एक भैंस सै, उसका दूध काढ़ लिया, बिलो लिया और खा लिया पी लिया। घी थारे खातर भी ल्याई सूं। हाँ ठीक सै, मैं तो खांदी कोना, वो तेरा नणदेऊ खा लेगा। कोई ना। उसका एक घणा एज पाट्या करे, मेरी साल आवेगी, मेरा साला आवेगा। अरे वो सही नहीं, चाह बना दूँ तेरी खातर, थक गई होगी। ना, चाह तो रहण दे नणद, गर्मी सी हो रही सै, मैं तो पाणी ही पी लूंगी। ले नींबू पाणी बना दूंगी तो। ना, ये फोका ही पाणी ल्या दियो, नींबू ने तो रहण दियो। ले ठीक, ले आऊँ सूं। ठीक सै। देखे, सारा सामान घाल लिए, छोरे ती दिया होड़ा कित्ते नहीं जा रहे, फड़या करे। मैं या बात सोच के आड़े छोड़ के जाऊंगी के सामान ने? अच्छा। मैं खुद ल्याण आली और फिर उरे ही छोड़ जाऊंगी। अच्छी बात करी जाओ सो। कल सूट साट ले आई थी, वो सारे घाल लिए? जम्मा सारे घाल लिए। और मैं मिठाई ले आया था, वा? वा आ रही। अच्छा, ठीक सै, ले बेटा। साड़ी भी घाल ली सै। हाँ। कल सूट लेके आए थे, वो तो कल ही घाल लिए थे मन्ने। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ सूं। हाँ। खेत में वा लेबर लगा राखी थी, धाना का घास पाड़न खातर। दाऊ काम संभलवा आए थे ना। हाँ, वो सुरते भी उड़ै ए आज। पड़ोसी अपना खेत का, वो पाड़वा देगा। मखा भाई, मैं मेरी बेबे के जाके आऊँ हूँ। हाँ। त्योहार सै रक्षाबंधन का, मखा पोंची बंधवा आऊँ। न्यू बोल्या, ठीक सै भाई, आराम तै जा। तो मैं कह आया था उसने। न्यू कर, संभालदा रहिए, कदे आप आला खेत में तै लिकड़ै ए कोन्या बारणै। अरे तू उसकी चिंता मत करया कर, मैं बैठा आप कर ल्यूंगा। कदे खेत में जाके देख्या है तन्ने? तम तो कर ल्योगे, थारे उड़ै होंदी आस्ती तो कोई चिंता ही ना थी। इब न्यू कहूँ पीछे तो संभाल लेंगे वे। संभाल लेंगे आप, घणी भड़क ना रख्या कर। अच्छा। हाँ, तेरे लिए काम उस बैग में वो उसने और संभाल ले, पैसे ले लिए। सारी चीज घाल ली, पीसे का बटुआ तो मन्ने इसका मैं घाल दिया सै। ठीक सै। और किमे थारे धोरै होंगे ना? हाँ, मैं तो ले रहा। खर्चा पाणी खातर और छोरी ने देण खातर वो मन्ने धोरै धर राखे सै। ठीक सै, वो तेरी पोटली ने खोल लिया कर। मेरी पोटली तो पाछै ही खुलेगी, इब्बे ना खोलूं, उसमें जमा करण की और सोचूं, थाम ए ना खुलाओ उस पोटली ने। अच्छा, अच्छा। किमे न किमे अच्छे काम में ही काम आऊंगी। आजा तो चल। मैं कोई टॉफी ना खा के आऊं उसकी। ठीक, ठीक। ले, टॉफी तो क्या नहीं। यो बैग तो थमने लेना है। टॉफी खाण की उम्र सै तेरी? क्या था? बालक सूं मैं भी। हाँ, अच्छा। वो जमीन आ जांदी, इन्हें ठूस मार दिया। अच्छा। मौसा राम राम। राम राम, राम राम बेटा, राम राम, राम राम बेटा जी। राम राम मौसा। राम राम बेटी, राम राम। अब पहुंच गए? हाँ, ठीक ठाक। आड़ै आ जा बेटा। बैठो। और भाई? बढ़िया मौसा। काम वाम ठीक चल रहा है? ओ, मौज हो रही है। चलो, बहुत अच्छी बात सै। हाँ, बढ़िया धान लाग रहे सै। हाँ। ये तो भाई न्यू मान ले, जब करोड़ां में खेलने का काम हो गया, जमीन के रेट बढ़ गए। हाँ। हर बार राम जी जब फसल अच्छी दे देगा, तो भाई, सब बढ़िया अपना मजे में काम सै। दया मौसा थारे बरग्यां की। सब भगवान की दया सै बेटी। भगवान की। गुड़ रही है मौसा, आपकी दया तै। ना, ठीक सै बेटा, अपना काम तो सब करे हैं। हाँ, हाँ। और न्यू है अपना टेम सर जा अपना काम भी चाले जा, और भाई जिसका जो लेना देना वो भी उतरया जा। हाँ, न्यू है। फिर मखा चालो भाई, आज रक्षाबंधन सै, सारे परिवार नै ले आया मैं तो। बहुत अच्छी बात करी, बहुत अच्छी बात करी बेटा। डिम्पल भीतर नै है मौसा? हाँ, भीतर नै है बेटी। अच्छा। मनोज कित गया? मनोज उड़ै जा रहा होगा, शायद कंपनी में जा रहा होगा। अच्छा, आज छुट्टी नहीं थी के आज? छुट्टी के, वो ब्रेकडाउन हो गया, वो बुला ही लिया एक बार। अच्छा। वो तो छुट्टी ए रहा करै। ठीक सै, ना फोन फान करूंगा तो बूझूंगा को डाणे से आओगा। आ जाएगा, इतणा चाय पाणी पियो तम, आ जाएगा। ठीक सै मौसा। और के? आ जा। तो चाल भीतर डिम्पल धोरै। ठीक सै मौसा, हो आवां हम। हाँ, हो आओ बेटा। बैग ठा लियो। 2 किल्ले नाम चढ़े जब काम चलेगी मैं। डिम्पल है? डिम्पल है? भाई। हाँ बेबे, आजा। राम राम भाभी। राम राम। ठीक सै नणद? हाँ, मैं ठीक सूं। बैठ जाओ, खड़े क्यों रह गए? अरे, इबकै तो इन्हें भी ले आए थम। हाँ, ले आए। अरे, बेबे। ठीक सै तू? इसकी छुट्टी पड़ रही होंगी। बैठ जा भाभी। ओ, भी वार कर दी, मैं तो सबेर की बाट देखूं थी, भाई हर कद आवेंगे, कद आवेंगे। थारे भाई नै घणी वार कर दी। इन्हें का सिंगार पूरा ना होंदा। नई नवेली की ढाल तावले से लिकड़दे ना। भाई का तो नाम नाम सै भाभी, मन्नै बेरा है। इब तू नू देख अलमारी खोल खोल के, या साड़ी पहरूं कि यो सूट पहरूं। ए बेबे, काल के ये बैग तैयार करण लाग रही सै। अरे वो भी पूरे ना होए नू कहे। हाँ। ठीक। बैठ जा डिम्पल। चाय बणा दूं मैं पहले थारी खातर। चाय ना बणाओ बेबे, पहले हम कर पूछे आला काम। सही बात। और खेत में है ना, बिहारियां नै छोड़ के आ रहा हूँ, धानां का डंगा पाड़े। के बात है, आज रुको कोनी? ना, रुकण का के टेम सै बावली? रुक्या ना जावे। सारा कुड़मा आड़ै आ रहा तेरे धोरै। चल ठीक सै भाई, ना ए मानै तो ल्याऊं मैं थाली तैयार करके। हाँ, लिया बेबे। ठीक सै, पोछी पाछी आला काम करवा पाछै, अर अपणा तावल करके चाल पड़ांगे। हाँ। मजदूरां नै भी संभाल लेंगे जाके ना, वो काम भी बण जाएगा अर यो भी बण जाएगा। छोरी भी बाट ना देखेगी। भाभी, इसनै हटा। इन परे धर दे। नीचे टेक दे ना परे नै। हट जाओ। हाँ। है यो देख, तेरे पापा धोरै बैठ जा ना। आड़ै आ बेटा। और आ जा बेटा। तेरे तो लांबा सा काढ दूं, हैं? यो शर्मावै है इब्बी भी। यो शर्मावै है बेबे, यो स्कूल में तै कटै है थोड़ा, हाँ। इब भी चौथी में होया है ना कर्मा। नू तो क्यों कह भाई, बालक सै इब्बे तो। ला। ना, पढ़ाई में खूब दिमाग सै। बिगड़न मत दियो, बस थोड़ा डांटो ना, ते फिर नू नहीं, एक बालक नै छाती के लगा ले, फिर वो नू सोचे, हाँ, भूल गए छो ना तो, अरे थोड़ा बाद कर। स्कूल में तो मार पीट के भेजणा पड़ै सै। जाई राजी कोनी नै। तेरी पूंछी तो ना ल्याई मैं, यो ही बंधवा लेगा। बंधवा। कोई ना, तेरी वा ल्याऊंगी, जो बाज्या करे ना, जिसमें म्यूजिक बाज्या करे, वा ल्याऊंगी। रूसी है ना तू मेरे ते। राखी का तो एक धागा ही हो है डिम्पल, वो तो चाहे किम्मे ले आओ। ए भाभी, आजकल के बालकां का तन्नै बेरा कोनी, मुंह सुजा ले हैं, इनकी होड़ हो जा आपस में। खा ले इब, देख, देख इसका अटका है। खा ले बेटा। घर की चीज तो खा कर राजी ही कोन्या। ले भाभी। अरे भाभी, वो मैं मंदिर में नहीं बताऊं थी, जाऊंगी मैं, जा आई उड़ै तो। अच्छा। ले भाई। ले बेबे। अरे प्रसाद लाई सूं, वो भी ले जियो। ओहो, ये रिश्तेदार, आ जा। राम राम। ले दो। हाँ, हाँ, हूँ सूं। और ठीक सै ना? बढ़िया जी। राम राम जी। राम राम राम, तेरी चार बार। और किस टाइम पहुंचे? बस ही पहुंचे सां। अच्छा, ठीक सै, मैं चाय पाणी, रोटी पाणी खुआ। हाँ, रोटी बना रखी मैंने तो। आजा भाई, और कौन से क्लास में हो गया तू? ये तीसरी में आया सै। ले बेबे, हाँ भाई। राखी आला। अरे भाई। हे ले ना बावली। जमा कोरा नाइट ले रहा है, के बात है? निकासी पर चुका करेगी। है नहीं, रिश्तेदार। बटेऊ की आदत कोन जावै ना मजाक करण की। हाँ। ठीक सै, और घर कुणबा सारा राजी? सब कुशल मंगल। हाँ। खेती बाड़ी ठीक सै? बढ़िया। अच्छा। सुथरे धान लाग रहे हैं। हाँ, ठीक सै अपणा। म्हारे मेरा बाबू, मैं नाटी जाऊं, फेर भी वो करिए जाओ, दो तीन किल्ले सैं उनमें किमे किमे। हाँ, हाँ। रोटी पाणी बणा ले, खड़ी आड़ै। हाँ। रोटी तो ना, रोटी राटी कोनी। न्यू ना जाण दूं, रोटी खावा, जाओ भीतर। आ जाओ, चलो। बे छोरा कति कूण में लगा दिया। कूण में क्यों खड़े हो? वार हो जाएगी जी। ना, ना, रोटी खा के जाइयो। ओ भाई, रिश्तेदार टेम में न्यारा था। और? अरे, ऊं तावळ कर रहा तू। आज रात नै रुके, ट्यूबवेल नीचे नहावां, अर फेर रात नै किमे। फिर देखांगे। खीर इतनी स्वाद थी, मन्नै तो इतनी खा ली। जाण नै जी ए कोनी करदा, न्यू जी करै लगा के कूलर आड़े सो जाऊं। कूलर को, एसी में सो जाओ, अर कूलर भी बढ़िया, हमने तो फोगाट इलेक्ट्रिक पर ले रखा है, इतनी ठंडी हवा दे दे, जी सा आ जाए सै। और जाणा तो पड़ेगा जी। तेरी आड़ै छांद घलवा दूं। देख ले। ठीक सै, गेड़ा मारदे रह्या करो। इसमें क्या? ठीक है, रिश्तेदारी के ना आऊंगा ना जब फुर्सत था। हाँ, एक दो दिन। अच्छा, इसकी क्या जरूरत थी? ले, म्हारा किमे लागता कोनी के, भतीजा है मेरा। कोई ना। छोरी तई कम दिया भी सै के? देण लाग रही रे। हाँ, दे दे। ले नणद। ना भाभी, भाई नै दिए तो थे। ले ले। फिर बेबे, के ले ले। बात होगी? ये तो म्हारा नेग सै। ले न, मन्ने किमे दे दिया करो थाम। ओ सुखम सुखा भाजण लाग रे। ओए ना, रिश्तेदार म्हारा तो देण का हक सै। हाँ, ठीक सही है, तो के ले आ दी तो घर चाल्या करेगी सै के। भाई, यो प्रसाद सै जो मैं लाई थी। ठीक सै बेबे। हाँ, यो भाई, म्हारा कुटिया पर बाबा जी का बहुत सिद्ध प्रसाद सै रिश्तेदार। अच्छा। और सारा कुनबा खा लियो। चीज खा लिए तू इसकी। ना। किमे ना होंदा। रहण दे डिम्पल। ना, फिर है ना, कई कई दिन में आवे। ये सारा दिन उड़ै दुकान में ही पावेगा। फिर क्या हो गया? ले ले बेटा, तेरी मम्मी। हाँ, फायदा क्या होया फिर? देख लो, माँ की मेर आवे इस तो। भाई, सुन मेरी बात। यो तन्नै अकेला नहीं खाणा सै, कदे बांट के खाण लाग जाओ। तेरे नाम का चढ़ा के आई थी ना, हाँ, हाँ। तो बाबा ने दिया, न्यू बोली ले तेरा भाई खातर। ठीक सै। ठीक है भाई। ठीक है भाई। ले नणद, दे दी। ले ले, ये ना मानना ये। और? हाँ, आ जाओ। जाओगा तू तेरी माँ गेल? और ना रहो, स्कूल में भी तो जाना। ठीक सै तो जी, हाँ? ठीक है, ठीक है, मंजीत। ठीक सै बेबे, हाँ? ठीक है जी। ठीक है भाई। चला। ठीक है डिम्पल, हाँ? फोन फान करदी रहा कर। हाँ, करूंगी, फोन भी करूंगी, थम भी आ जाया करो। हाँ, हाँ, जरूर। सही हो गया, पूंछ आला सून भी हो गया। तू तो ऊं भेजे थी, रोटी पाणी खुआ के भेजे रिश्तेदारां ने। मैं कित भेजू थी भाई, छो मारा था, न्यू बोला उड़ै वे उजाड़ कर देंगे। और मेरे के पाप पाधर है, बता, मैं तो राजी हो रही थी। चल ठीक सही, मैं भी थक के आ रहा हूँ, मैं भी थोड़ी देर आराम कर लूँ। ठीक सै। आजा बेटा, आजा। छक लिया तू भी पैदल चालता। एक तो टेम्पो वाले ने घणी दूर तार दिए। इतनी दूर ती जाणा मुश्किल हो रहा सै। और क्या? गर्मी में ऊं जी लिकड़न हो रहा है। न्यू ज्ञान करो, हाँ। इस मिट्ठे नै घर नै कित लेके जावांगे? दो दाणे बारणे गेरा करे, इस कुत्ता नै गेर दो। ले, गेरो बाहर। और चलना ही। और चल। तावळे तावळे आ जाओ, दिखो। सुणे? कुत्ता मर गया। क्या हो गया इसके न्यू? हाँ। स्याणा, इसमें तो जहर सै। चोखा भागवान, अपनी करड़ाई इस कुत्ते ने ले ली। कोई नहीं। चल, डिम्पल का चलांगे उल्टे, कदे कोई सा उड़ै खा जा ना। उड़ै बच रहो। आजा बेटा। के हो गया? हाँ? प्रसाद, प्रसाद का। प्रसाद? कौन सा प्रसाद खा लिया? वो उड़ै टोंगा में धरा था, वो खा लिया? ये क्या हो गया? हाय। अरे मनोज, क्यों मैं तो पूछ के तो खा लेते किमे खाना था। क्या हो गया? क्या हो गया ना बेटा? क्या हो गया? बाबू, बाबू, ये तो झाड़ा ही पाट गया। क्या हो गया बेटा? बाबू, मन्ने के बेरा था, वो रसोई में धरा प्रसाद बचोड़ा खा लेंगे। हे राम, ये तो मन्ने म्हारे पायां पे कुल्हाड़ी मार रही। ये जहर खा लिया इसने। सुणे सै के? डिम्पल। सही। डिम्पल। जहर। मनोज। हे भगवान। अरे, क्या हो गया? भाई। डिम्पल, क्या हो गया इसको? क्या मारा तो? भाई। मौसा, के बात होगी, बता। भाई, यो सब मेरा करया धरया सै। कह्या करें ना, दूसरे खातर खड्डा खोद अर खुदे पड़ जा। मेरे घर वाए बड़गी भाई, मेरा तो घर मैंने खुद उजाड़ लिया। मतलब? हाँ, भाभी, मैं पापण सूं। मन्ने जो प्रसाद भाई ने दिया था ना, वो बचोड़ा इसने खा लिया और उसमें जहर था। डिम्पल। म्हारे खुद ही खाई में पड़ ली है। इसी के नौबत आ गई थी तन्ने जो उसमें जहर मिलाणा पड़्या? बेटी, हमने थारी जमीन लेण खातर, वो 2 किल्ले लेण खातर यो काम कर दिया। अक मैं दो के भी चार म्हारे आ जाएंगे और म्हारी जमीन बध जाएगी। मौसा, इतनी गिरोड़ी सोच है तेरी। कम तै कम म्हारा मुंह फूक द्यो रे कि हमने वा जमीन चाहिए। थारे तो कोई आच्छा कोन्या था ना। भाभी, बेटा। मैं के करूं भाभी, गलती होगी, कहण तो लाग रही। इब उस गलती का के बणे? बेबे। घर तो माणस गया। तन्ने तेरे भाई तै एक बार कही तो, ओ भाई, मन्ने या चीज चाहिए, तेरा भाई हाजिर करे तेरे आगे। ठीक है भाई। बेटा। हम तो मौसा प्रसाद एक बार कुत्ता था एक रास्ते में, उसते खुआया तो वो कुत्ता ही मर गया। हम तो जब उल्टे भाज लिए, मखा कदे वो भी खा ले ना। बेटा, मन्ने के न्यू बेरा था अक ये 4 किल्ले हड़पण के चक्कर में मेरे घर का ताला भिड़ जाएगा। बेटा, मेरा एक कोई बरतण आला नहीं रहेगा। बाबू, उस दिन मुंह में तो सही लिकड़ी थी, अक घर उजड़ जाएगा, मैं इसकी बात मान ल्यूं सूं, पर फिर तन्ने भी ना आंगली लगाए रखी ना, जमीन बध जेगी, थारे काम आओगी। देख ले बाबू, किसके काम आओगी वा जमीन, कौन बरतेगा? सै कोई आगे पाछे रोणिया? मौसा, इतना बड्डा समझदार आदमी हो के ने तेरी इतनी घटिया सोच। मौसा। एक बार आजमाऊं था, मुंह दे दे तमने वे किल्ले। मौसा, वो खुद का जमीन सै, वो ही बरत लियो इब। बरते जा तो थारे पे, बरत जा तो क्यूकरे? म्हारे धोरे सै वे भी दे देंगे तमने। ना बेटी। फिर के फायदा है उनका? बरतणिया ए कोनी रहा जिद। बेटी, मैं जिंदे जी मर गया बेटी, और मैं माफी मांगू बेटी, मन्ने माफ कर दो। या गलती माफी के लायक कोन्या। के करूं? अपराध करा तुमने। यो माणस था समझदार, किमे कोनी रह्या जाणा, किमे कोनी रह्या। बेटा। इब ओड़ बेटी ने क्यां के सहारा लगावांगे आप ही? अरे, गलती सुधारने का तो मौका दे भाई। तू ठीक कह था अक तू इस जमीन के चक्कर में अपने घर में काग बुलवाओगा, और वो सच्ची होगी। अपने जाम्या पे खा लिया। मौसा, गलत काम का तो गलत नतीजा हो सै। ठीक है बेटा। बहुत बढ़िया भाई साहब, बहुत शानदार, बहुत मजा आ गया। मुझे पसीने आ गए। भाई, सच्चाई में बहुत ही इमोशनल एक्ट कर दिया, शानदार, जानदार। क्या कहूँ भाई साहब, और रे। गला भी भरया है सबका, शायद किसी बोलने की हिम्मत भी नहीं है। फिर भी हम हिम्मत सी करके थोड़ा संदेश आपने तो देखी लिया स्टोरी के माध्यम से। सदा तो एक बात होती है, लालच बुरी बला है। तो जैसा कि स्टोरी के माध्यम से हमारे आर्टिस्टों ने दिखाया कि त्योहार के दिन एक घर का ताला भिड़ गया, खाली लोभ और लालच के कारण। तो भाई, लालच हो और लोभ हो, भाई, हम माया के वशीभूत तो भगवान भी होए, हम तो फिर भी इंसान हाँ, लेकिन इतना ही माया के चक्कर में रहो कि अपना भाई दाल रोटी सुथरी चाल जा, और नेक कमाई तो जो आ जा, वो भाई सौ गुणा फड़या भी करे, अर बेईमानी का तो भाई 1 रुपया भी के बराबर लाख रुपये होके लिकड़या करे। तो स्टोरी आपने देख ली, रक्षाबंधन के ऊपर हमने स्टोरी बनाई है, रक्षाबंधन का त्योहार आने लग रहा है। रवि भाई बहुत शानदार एक्ट, इमोशनल एक्ट, बड़ा एक भावुक कर दिया एक्टर ने, इतना शानदार एक्ट करया भाई ने। और लालचीपणा भी एक न्यारा पूरी स्टोरी में झलक्या है कि हाँ, एक बहुत लोभी कैरेक्टर था, लालची कैरेक्टर था, बखूबी निभाया भाई ने। मंजू जी ने बहुत अच्छा एक्ट करया है, बहुत अच्छी उम्दा कलाकार हैं भाई, चार चांद लाग जाए हैं एक्टर देख के, बहुत क्या कहवां। डिम्पल शर्मा जी ने तो जो एक एक्ट करया है भाई, एक भाण होवे है, लेकिन भाई बहुत प्यार करे बेबे ती, लेकिन बेबे के मन में द्वेष भावना, लालच की भावना सारी उजागर करी है। बहुत ही एक निखार लिया ये एक्ट अपना, बहुत अच्छा एक्ट करया है यो। मंजीत भाई, मंजीत फोगाट अपने बहू जोड़ी से, अपनी खुद की बिजली की शॉप है, बहुत कूलर की बड़ी फैक्ट्री है। तो ये तो भाई वैसे तो गर्मी जा रही, फिर भी किसे भाई ने अगर चाहिए हो तो भाई ते संपर्क करना। बहुत अच्छा एक्ट करया है भाई का, एक जो भीतर ते एक भावना आया करे कि हाँ यार मेरी बेबे यार, जो रियलिटी एक होती है एक्ट में, वो मंजीत भाई ने दिखाई है। छोटा सा प्रयास करया है, आपका सहयोग रहा तो और आगामी अच्छे प्रोजेक्ट करांगे। चैनल ने देखी जाओ, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, देखते जाओ और जय हरियाणा, जय हरियाणवी। कितनी ए झाड़ू काढ़ लो, जद्दे कूड़ा हो जा है। हाँ, क्यों काढ़े? पड़्या रहण दे। तेरा बाप ने बांदी भेज राखी से, उस पर कढ़वा ले। आए माँ, काढ़ण तो लाग रही सूं, मैं के नाटू हूँ। ए के काढ़ण लाग रही से, रोंदी सी काम करे से। लोगां की बहू सबेरे 4 बजे उठे से, हर दिन लिकड़ा ना, उसते पहली तो सारा काम सिमटा ले से। आए माँ। तेरी या जुरल जुरल पूरी ना होंदी। 4 बजे तू उठती तो कोन्या, तन्ने क्यूकर बेरा वे 4 बजे उठे हैं? ए उड़े तो आई सूं मैं, उनका घर में और भी माणस रहवै से, वे बतावै थे, और मन्ने के बता, जाके देखी समय। माँ, पड़ोस में जाके बैठ्या तो है ना, चुगली चाटे होया करें। राम का नाम लेणा, घर ने पूजा पाठ कर लिया कर तू। ए, तू घणी बडली बण रही सै के, जो तू मन्ने सिखावेगी? अपणा काम तै काम राख्या कर। एक समा मैं तो काम में करूँ थी, तू तो काम में भी कमी काढ़ दे है। ले पाँव ऊपर कर ले, झाड़ू काढ़ लूँ थोड़ी सी। ए, मेरे पाँव ऊपर ने क्यों करवावे? पाँव ऊपर ने करवा थारे घर क्यां के, उनकी कट जा रांद, मैं ना मरूँ इब्बे। आए माँ, तू म्हारे घर क्यां ने क्यों सुनाती रहा करे 24 घंटे? उनने तेरा के ठा रख्या है? किमे भी बात हो, म्हारे घर क्यां ने बीच में लेके आओगी। ए तो किसने अड़ाऊं, वह किसे दिन के हों, तो मेरी गाम में बेइज्जती कोनी होवे। सबकी कोथली आ ली, अर आड़े इब ती कोई नहीं आया से, चढ़ी का बंदा भी। छह करे से तेरे तै। आए माँ, जब उनका टेम लागे है, जब तो आवे हैं, सारे बाणे पुगावे हैं, बार त्योहार भी आवे हैं। और के हो गया फिर, इबे के वार होई है, आ जाएगा मेरा भाई। ये कौन से बाणे पुगावे से? मरे से आवे से वे, एक केला की फली ले आवे से, धर जा से, सून सा कर जा से। तो माँ और के ले आवे? फल फ्रूट ले आवे, एक आधी मिठाई ले आवे। ये क्यों कोनी ले आवे? भर की झोले, इतने इतने झोले भर भर की जाया करदी मैं तो मेरी बेटी का। बेटी ने देण ना जी करे ना, जिद राजी राजी दे के आया करे। उनने तो 20 बेरे पुछावां, जद आवे से वे। माँ, घर देख के ना खर्चा करना चाहिए। ठीक से थारा ब्योंत से, थाम तो 70 चीज दे दो, मेरे भाइयां का तो इतना ब्योंत कोन्या। ए, उनके के हथेली टिक री से, भतेरी लाई आग लागे से उनके, फिर नीत तो कोन्या। ए माँ, ठीक से, तेरे के उलाहने कदे खत्म हो है, कदे तू नीत में कमी बता दे, कदे माणसां में। ए कोनी होवे मेरे तो, मेरे उलाहने पूरे करोगे ना जद जानू मैं तमने, मैं तो इतना नुए उलाहने दूंगी। ए माँ, ठीक से, तने किमे चाहिए सूट साड़ी मैं ल्या दूंगी। तू क्यों ल्या देगी? मेरा ही घर तै लिकड़ा से यो भी। तू कौन सा बता नौकरी करके आवे से बाहर न जाके, मैं ही ल्या दूंगी। म्हारा देवड़ा तो पूर पैरा से। पानी ती ले ना जांदा इस पे, हांडू सूं तौलिया लपेटी सवेर का। तने बेरा टंकी में पानी कोनी, कुआ पे ते नहीं ले दे दो बाल्टी। हाँ, नहा ले बेटा, या किसे दिन की कोनी ने। कितना के दिन से? कितना पानी ढोऊं मैं एकली? माँ तो मेरे गैल भी ना जांदी, एकले ठुआ ए दे उड़े। ए माँ, इब माँ कुआ पे तै पानी ढोवेगी। देख ले बेटा, मैं तो किमे कहंदी नहीं। पानी ल्याण की ना कहती मैं, उड़े कोई ना पाता मन्ने। सारा गाम मर गया तेरा नाम का तो है, क्यों जमा शर्म भाज रही से? लुगाई सबेरे सबेरे उठ के एक काम ने कर दे अर दूसरा नै सुलटा दे, इसी चात्तर लुगाई सै। तेरा के करा बावल भट्ठे। तेरी कमी सै बेटा, या तेरी कमी। जै तू ठिकाणे का हो, तो या इतनी बोल जा के, या तो आगा आगा नू चले काम करण खातर। हाय माई, फिर भी थम दोनों ही सुणाण लाग रहे हो और मन्ने न्यू कहो सो, मैं बोलूं सूं। दुनिया के सारे रिश्तेदार आ लिए, सबके साले सलेटे आ रहे सै, सामण का टेम आ रहा, अर थारे ले सुसरे के नू कोनी है, कदे ले भाई छोरी ने संभाल्या मर गए जी के। नीत के माड़े सै बेटा, नीत के माड़े। माँ, पप्पू और के काल गाड़ी आई सै, नो बोले भाई ब्याह मत दी कोन्या, ये बागला ब्योंत हो गया गाड़ी दी सै, अर उनका शोभा और के माँ ही वो कोथळी में चैन गुट्ठी, सासू की न्यारी, बटेऊ की न्यारी, अर म्हार ले, इनने तो खून पी लिया। म्हार पे नु सोचे के मन के मैं ले जावां। कोथळी में चैन गुट्ठी कौन दिया करे कोई? खाल तू ना बोल तू। एक दाम दे दे, देणा हो तो। माँ। मेरी बात सुण ले, उनने फोन करके कह दे, नू का कोथळी देण खातर आ जाओ, और मेरा खसम की भी टूम ल्याइयो और मेरी सासू की भी टूम ल्याइयो। हाँ, ए माँ, सपने देखिए, ब्याह में भी इतना गंदा खाणा था। अरे और तो और, सवेरे विदाई का टाइम नू बोले कि म्हारा तो बोले बुड्ढा मर गया, साइड दे चले जाओ, कि मैं देणा पड़ जा, भूल गई तुम बातां ने। बेटा, उनके लक्षण तो शुरू में ही देख लिए थे। बुड्ढा बुड्ढी मर गए, वो दो सै जल्लाद, एक ने सुसरा ने नुई फुर्सत कोनी, हांडी जाओगे ते मोटर माटरा की दुकान पर लाग रहा है, एक उसने नुई कोनी, कदे दिल्ली जा सै, कदे मीना बाजार में, कदे चांदनी चौक पे। अरे नुई कोनी, म्हारी भाण सै या। स्याणा, उनने कह राखी है, इब आगे बालक सा होगा ना, तो वो तो कह था माँ, छोरा ने है ना तराजू में तोलूंगा और सारे वाणे करेगा दाम राजी। हाँ, राजी। तोलेगा, तन्ने भी तोल लेंगे वे। एन टाइम पर तो बैंक बंद हो जाए, तो फालतू ना बोल रहा है, चुपचाप। चाहे तो तू बड़ सर रह ले, फूक उनने, कम से कम तू तो ठिकाने सर रह ले और पाणी लेके आ जा। माँ चाल। पाणी लिया, मारूंगा डोगा। आगे न हो ले, क्यों इतनी कुहाया करे सै? काम की ना काज की, दुश्मन आज की। खाण ने इतना धड़ी चाहिए माइस ने, काम के टाइम पर लग गया है के? देख बेटा, मेरा तो गेर दी इसने छाती मरा दे। या बहू मेरा तो बस की सै कोना न, हैं? अर इनके घर क्यां ने कह दे भाई। अम्मा, मैं तो जोड़ूं हाथ, मैं तो कौन का फजीता का मुंह लागू ना यार, को मैं इसका लागदा ना। तन्ने दे दिया धर्म धक्का, मेरा बाप मर गया गेला, हम और मर जांदे, ठीक रह। तो भाई मेरे दे दे घेटी में गुट्ठा, ना कि मैं बनदा तो, अर के इस बुआसा का दे दे, मर जा कटा रांद, और ब्याह दूंगी मेरे बेटा ने। राम, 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 राम। निरभाग बेरनी क्या बड़ी रह सै, बाहर न लिकड़ की नू एक होन देखा, चाह की भी जरूरत हो सै, कोई पाणी पकड़ा दे, चाह पकड़ा दे। आग लागी रह सै। मौसी। हाँ, राम राम भाई। राम राम मौसी, राम राम, राम राम, राम राम। अरे ऊपर ना पां करके बैठ जा। अच्छा। ए मौसी, बैठ गए। और राजी सै? हाँ भाई, मैं तो राजी सूं। फिर किमें साधन ले रहा सै के? क्या का साधन है? तो झोला झाला कड़ रहा है भाई तू। कौन सा झोला, किसका साधन है? मैं खुद ट्रका में लटकदा आया हूँ। अरे किमें कोथली काथली कोन ल्याया के, नुए गड्याया? हाँ, किसी कोथली मौसी, मैं इसका सौदा करण आया था, सौदा बण्या नहीं, सोचा ले बेबे का घर लोवै है, चाय पियाऊं जाके। अरे निरभागो, ए क्यों बेशरम हो रे सो? चाल आवा सनिए, बेबे का घर लोवै सै, चा की कॉपी का और खोकरण खातर आ गया उरे। आ मौसी, तू भी जमाने दे सिर पर चढ़ जा है। नू बता, थारा कोई झोटा, काटड़ी, किमे कोई पशु जो बिकाऊ सै, मन्ने बता दो। इब खाली तो के जा, बोणी बट्टा तो कर ल्यूं किमे। अरे भाई, ओ व्यापार थारा घर ना करया कर, उरे ना आया करने। मौसी। भाई। ए, आजा लाडो, आजा, आइए मेरी बेबे। आगी। बेबे, ए बेबे, बेबे। अच्छा, अच्छा, ठीक सै, के रोवेगा तू? बड़े पंडावा सै इन्ने। बेबे, घणी याद आ रही थी ये तेरी मने। अरे भाई, मन्ने भी तेरी घणी जी मत जानी तो। ए भाई, इब क्यों छो मारी है? मेरा भाई कोथली देण तो आया। ए, यो लाड तो इसे लडावा सै, जानी बेरनी कितनी का अच्छी लागे सै, खाली हाथी आ गया, जानी आड़े कान करवाना आया सै। अरे भाई, कोथली देण ना आया तू? ए, किसी कोथली। खा ले पतासे। बस एक मैं ऐसे का सौदा करण आया, फिर मेरी लाडो याद आ गई बस। फिर बड़े फंडावा सै इन्ने। बाबू मेरे पास है, मेरे बस। अरे का हुआ तेरे नाम का? अरे वो दूसरा ना आया भाई, तू ही वो ना बड़ा कदे तेरे। मन्ने पुगाणे तेरे से, ये जितने भी बाणे से। हाँ, भर दिया तन्ने तो, तन्ने भर दिया घर। तू ये पुगावेगा, पतासे लेके आण जोगा कोनी होया, भरेगा तू। ए, मौसी ठीक से, किमे कह ले। अरे, देख। एक बात बताओ, थारे मुंह पर शर्म सै कोनी, अक सारे बेशरम सो? के हो गया माँ इब? बोल, ए माइक लेके ऊपर छत पर चढ़ के बोलूं के, अक के हो गया? कोथली ना ल्या, कोथली ना ल्या, बहरी हो री से, कानां का मैल कढ़वाया। माँ, कोई ना, भाई है ना, तन्ने रपिये दे जाएगा, जो किमे तन्ने चाहिए बाजार में ते ले आइए। ए कड़े रपिये, रपिये तो उड़े आऊं था, मोटर में गोज कट गी बेबे, किमे 100-200 पड़े हो तो मन्ने और दे दो, घर ती घेटी ना कटी, जेब कटी इतने। मौसी, घर ती तो पहुंचूंगा किमे। फिर के हो गया माँ, हो जाए इसी घटना भी, के बेरा लागे है, इसने के बेरा था न्यू बन जाएगी इसके गेल। इसी घटना ना बीते, मैं दे दूंगी। इनका खो जा। जा बेबे, चाय और बना ले, जा। चाय का करड़ा जी कर रहा है। बना ले बेबे। ए, वो दूध तो पाट गया होगा। ना। तत्ता ना करे आज। ए माँ, वो दे के गया दूध, या दूध घलवाया मन्ने, और बिस्कुट भुजिया भी ले आऊंगी। ए, पत्ती गेर ले दूध में फेर। के मीठा और भी ल्या दिए किमे। इसका भीतर में तार दे, भर जा क्यूकरे इनका, भूखे लंगे सही है। आ जा से। के करे मौसी, थारे सहारा हम ना तो। अरे म्हारा क्यों सहारा लेवे बेटा, अपने घर ने रहा करो। क्यों आया करो उरे? हम न्यू सबर कर लेंगे, कोनी इसके तो मर रहे से। ए मौसी, बस माँ बाबू जाए पाछे ही इसका कौन सहारा से, मैं हूँ, मन्ने सहारा लाना पड़े इसका। और खूब सहारा लगा। अरे रिश्तेदार है। अरे रिश्तेदार है, आइए, आइए रिश्तेदार। अरे, अरे तू पर ना ले, ऊँटनी पर की बांस आ तेरे मगे। अरे भाई के बांस आओ रिश्तेदार, ओ मैं ऐसे देखण गया था सुसरा, सौदा तो बने नहीं, मूत का पुंजड़ और मारया। अरे तो म्हारी खाट ने क्यों धांसे से, परे ने सरक के बैठ। माँ, किमे ल्याया सै के तेरा सूट साट किमे, अगुए पतासे ले आया। मैं तो दिखा भी आई गाम में, लाया से खूब सुथरी सुथरी तीळ, ना और दिए कोनी बेटा, बोझ मर्द आया से, लुआ के लाए से गाम के बालक। अच्छा। और ये तो मौज कर दी रिश्तेदार ने। तेरी भी तिग ने लाया होगा, पूछ ले। हैं? आ रिश्तेदार, के सूट साटा में, मैं घर ते तोला लिकड़ आया, माले मैं इसका किमे सौदा कर लूं। वो सुसरे का बना नहीं, मसल बेबे तो फिर फेटे है, कड़े सूट धरे थे उड़े, कड़े लेकर आने। बेटा, ये दिखे सा ना तो मेरे तो सांप सा लोटा छाती पे। ए माँ, यो जिंदा जागदा अजगर आ रहा घर में, इसका साला तोड़ दे मुंडी ने। थारे शर्म लिहाज कोन्या, अब भाण का खाली हाथ आ गया, और नहीं तो किमे 10 रुपया भुगड़े लियांदा। ये भाण का ही खा जाओ बेटा, कड़ा भाण न ला के देवा थे। मेरा बात की है रिश्तेदार। है। बेबे का इतना लाड प्यार है। मन्ने दे दे, चाय इसने तो प्याओगी, चाय शिकंजे तो। ना, ना, मैं तो आ गया नंगड़ है, इसका शर्म लिहाज कोनी रही, इसे तू होगी, साई हो गया। हाँ, इतनी नरभाग तू, हैं? तू एक कॉपी ल्या दी, हम ही के मर रहे सा इस ढूंढ में कोनी के, हैं? इतना ही दूध था। ले रिश्तेदार, दे दे, मैं पी के करेगा चाय पी के? अरे, कल्ला जी कर रहे, दे दे। म्हारा पर ना पर पड़ोसी के दिए रह रहे हैं, उसका मुंह तो गलवा लिया कप में। के बोलण ला रहे थम भी? इसा ही मजाक करया करे। मजाक है। मजाक कोनी हो, हमें तो सच्ची कहा, थारा लागदी तो कोनी। बेशरम हो, चिकना घड़ा। त्योहार के दिन आ गया, यो खाली हाथ है। रिश्तेदार, बात बेरा की। आड़े बता, मेरी माँ भी काऊ थी कि इसका जेवड़ा घलना है, ऐसा कि उसकी परोती लेगा के दो। अरे, नु ये तो बात से रिश्तेदार। तो नु कर। पड़ोस में मुकान भी जाना था। हैं? मुकान भी जाना था पड़ोस में। मैं तो मुकान का जाकर नर्स, मैं इसका सौदा बने नहीं, फिर आड़े लिकड़े और के करूं बता। हे तू आड़े लिकड़ ले, लिकड़ ले। ना खून पे खोया जा आड़े, तू लिकड़ जा। अच्छा, चला जाऊंगा। लिकड़ जा। तो मैं 100-200 रुपए दे दे घर। दी है, मैं इसका काट दी चाहे मस। मारा क्या तू आड़ा? ना, चलो, चल बेबे। भीतर मर, मैं बताऊंगा था, तेरा रिमांड मैं लूंगा। इनका जिनने कह नहीं सकती, तो इनका मुंह माथा नहीं फूक सकती। ले, या छोरी ब्याही गई सा, इनका चोखा ब्याह सुलट गया। रिश्तेदार भी बढ़िया ही मिले सा। मार लगा के करार। मौसी राम राम। हाँ, राम राम बेटा, ठीक से? हाँ, बढ़िया मौसी। अच्छा। और तू ठीक से मौसी? हाँ बेटा, जमा मौज में। अच्छा। हाँ। बुढ़ापे में ठीक से शरीर ही बे? हो रहा है भाई टाइम पास। कोई हारी बीमारी ना हो जा धक्का। हाँ। ठीक से मौसी, बढ़िया से। गाड़ी गुड्डी लाया से भाई? हाँ, गाड़ी ल्या रहा हूँ मौसी। अच्छा, चोखा बेटा, जिंदा जागदा रहो। देख्या, यो ही चोखा से, उसका के करूँ नरभाग का। ये तो ल्या सको थाली का थाली ल्याया होगा। हाँ बेटा। हाँ मौसी। चोखा ही लेट हो गया। हाँ, लेट तो हो गया मौसी। आड़ै वा मोटर ल्यावणी थी ना, हाँ। वा बांध के धर राखी थी उड़ै दुकानां पे। अच्छा। उसमें वो कुत्ता मूत गया बेटीचोद। अच्छा। तो वा दो-तीन दिन में सूखी। हाँ, हाँ। जब लेट हो गया दो-तीन दिन। कोई ना बेटा, तार ल्या तो बेटा इब। मौसी, तू के करेगी मोटर का? तन्नै चूल्हे में देणी सै वा। अरे मोटर नै के मैं सिर में मारूंगी, मैं तो कोथली की बात करूँ सूं, वा ल्याया सै कोनी? वा मैं के करण ल्याऊं था मौसी, मैं तो प्लास टूट गया था, वो प्लास लेण आया हूँ। हाँ, इब तई तू मोटर का जिक्र कर रहा था के? और मेरे के काम कोथली? भाई राम राम। ए लाडो, राम राम बेटा, राम राम। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई, किमें बैग ना दिखता, सामान ना ल्याया तू? ना, मैं ना ल्याया बेबे, मैं तो आड़ै मोटर लगाण आया था। बोझ घणा सै। एक तो बाळकां नै बुला ले गाम में तै, अर तार ल्याओ, गाड़ी खड़ी वा। भाई, या तेरी मौसी कोथली की बूझती होगी, वा कोथली ना ल्याया के, इब तो सामण लाग रह्या सै। फेर दे जांगा बेबे। अरे कद दे जागा, यो सामण चल्या जागा जी, देखी जागा के, दिनां सर तो देंदे कोनी, फेर दे जांगा। एक ओ तेरा भाई आया, वो भी खाली हाथी आ गया, अर जांदा नू कह सै, 200-300 रुपये दे द्यो, भाड़ा लगा के चल्या जाऊंगा घर नै। डूब के मर जाओ तुम सारे के सारे। ए मौसी, रुक, इतनी भी ना बोलै। छोरियां का सदा देण का होया करै, देते आए सां, अर आगे भी देंगे। अरे कद द्योगे फेर? ए माँ, रुक जा। अरे भाई, ठीक सै, भूल गया होगा तू सामान ना, टेम लाग गया। ले रुपये दे दे। ए, तू मन्नै नहीं दे, तेरी मौसी नै दे दे, या ले आओगी अर बांट देगी सारी गली में घेवर। यो तो प्लास लेण खातर आया सै, इन्नै प्लास दे दे टपाड़ तै। हाँ बेबे। अरे भाई। तो चा पीण आवै सै, कोई प्लास लेण आवै सै, घर छड़ के घेर दिया, अन्न के भी कोनी नै। ए मौसी, प्लास तो गया इसी तिसी, 100-50 रुपये दे दे, मैं नया ले आऊंगा। अरे, तलाकी हो, मारे क्या हाथ, गळ में जेवड़ा घल गया थारा, जांदा रह आड़े तै। अर तू के देखै सै, हैं? तू के देखै सै? माँ, मन्नै के फोन करके बुलाया था, तू नू आज ये प्लास मांगण। नू बता, ये तेरी माँ नै जाम राखे सै, कड़ै आली गली में तै ल्याए ठा के, एक बाप के सैं के 70-70 खसमां के सैं ये? माँ, देख, भूंडी तो बोलै मतना, तन्नै सारी बातां का बेरा है। माँ बाप तो मन्नै छोटी सी नै छोड़ के मर गए थे, यो ही सब तै बड्डा सै, इससे ना मोड़ जोड़ करें। हाँ, ये बात कोई बूझण की हो अरे सै। के हो गया माँ, क्यों कलह हो रही सै घर में? बैठ जा, तू भी सुण ले। यो घर सै के, के मैदान बना दिया, युद्ध क्षेत्र बना दिया। यो तो युद्ध क्षेत्र तै भी बाहर का हो गया बेटा। ईब के हो गया? मन्नै वो मेरा साळा भाजदा देख्या सै गली में गया, दे गया होगा, आज तो वो आया था। ना जी, वो तो ना ल्याया कोथली, नू बोला मैं तो किमे काम आया था। प्लास लेण खातर आया था, नसां नै पाड़ण खातर इसके। प्लास? हाँ। रै म्हारा वो नट बुलट आड़ै खोलैगा के नहीं? ए माँ, ए माँ, इन्नै तो जमा बेइज्जती करवा दी, गाम में डुंडी पिटवा दी। स्याणा, एक काम करांगे, गाम में क्यों बताओ खाली हाथ आया था, नू कह दियो कि हाँ दे गया कोथली माँ, के जोर पड़ै सै, पड़ोसियां नै के बेरा। तू चुप हो जा, तेरी मारूंगा बाएं तो सपाड़ आओगा तेरे। माँ, बात सुण ले। हाँ। घणी हद हो ली सै, नू गाम में म्हारे पे बेइज्जती ना कराई जांदी। इसनै काढ दे घर तै, कोथली लेके बड़ा, इसनै बाड़ लेना, मार दे किसका। हाँ बेटा, या बात तेरी राह लागी। स्याणी स्याणी बात करै तू कदे कदे। जा बेटी, ठा अपणा झोला अर लिकड़। अर झोला क्यां का ठावैगी? झोला में पूर भी म्हारे ल्यावड़े घाल लगी आटी एक बारी। माँ। हैं? यो काम तो मन्नै इब्बे करण दे। हैं? आए जा, माँ, लिकड़। सुण तो सही, मेरी बात तो सुण ल्यो। हाँ, सुणो इसकी दादी की बात सुणो। ये मेरा भाई आया तो था, कह तो था एक दो दिन में फेर कोथली दे। हाँ, दे जाएगा वो। एक काल आया था लप्पन लूतरा, इसा ही तू, इसा वो आज आया था, इसा। बात सुण ले, आड़ै जिद बड़ेगी जिद तेरे हाथ में कोथली होगी, ना तो आड़ै बड़ना चाहिए। मारण माता किसका है? कोथली लेके आओगी तो यो घर सै, नहीं इस घर के दरवाजे बंद हो गए। उनने करेगी ये, रांडे मलंगा के। लिकड़ आड़ै तै। ए माँ, माँ, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं सूं। ए, हाथ तू ना जोड़ इसको मार धक्के कोनी मार दी। सुणो, वापस दे जांगे। कह तो था मेरा भाई। हाँ, तो दे जांगे, लिया क्या के दे जांगे, चली जा ना आड़ै तै, कसायण है। अच्छा, छाती में हाथ घेर दी ना तो मेरे। कोई भैंस खातड़ी खरीदे सै, कोई प्लास मांगे सै, सुसरा जमा ए उजाड़ खाना हो रहा है। ए, चाल जा नहीं। माँ बड़नी नहीं चाहिए, इतने कोथली नहीं लिया हुआ है। जमा घेर दी ना छाती मरा दे। कोई दिन जी जाएंगे तो ये कोन जीण दे मन्नै तो। तावली कर देंगे पूरी। कदे इसका भाई का छोटणे की बारी आ जा, कदे बडले की बारी आ जा, कदे इस लुगाई की बारी आ जा सै। अरे खा लिया रे झोटड़ी ने खून, के करूं इसका? ना इन्हें राखण ज्यूं, ना इन्हें बेचण ज्यूं। रे किसकी खोल ल्याया है झोटड़ी? अरे मैं किसे की खोल के ल्याया हूँ? तू क्यों बिरड़ बिरड़ करदा हो? अर देख क्यूकर चौधरी बन के बैठ गया ऊपरां ने पां करके। तो क्यूकर बैठूं, बड्डा हूँ तेरे तै सतबीर। ठीक सै। हाँ। के काम आया था? काम के आया था? तू तो इसा बेहुदा काम कर आया, छोरी धोरै रपिये ले आया। रपिये? हाँ। कौन सी छोरी धोरै रपिये ले आया? अरे म्हारा के 20-30 सै के बेबे म्हारे? हाँ, बेबे का मैं कल जा आया, रिश्तेदार सारे राजी खुशी और सब भाई जमानू सुख मौज। अच्छा। और? बड़ा कामल काम करया रे तने तो। और? मैं भी गया था आज। तू भी जा आया? और? खाली हाथ गया होगा नंगड़, मन्ने बेरा है तेरे लेण देण ने तो कुछ सै नहीं। के ले गया छोरी के? अरे मैं के कोथली देण गया था बेबे के, मैं तो उनके पड़ोस में मील सै, उसमें मोटर ठीक करण गया था। अर उड़े गया, वो पलास और टूट गया। मन्ने सोची बेबे के तै मांग ल्यां, नुकसान और हो गया। अरे मैं तो भाई नू पेटी की पेटी तरवा देंदा, पर सुसरे का दिक्कत या बन गई, मैं कल जा रहा था झोटड़ी देखण, झोटड़ी का सौदा नहीं बण्या। मन्ने सोच्या ले चाल, बेबे का घर लुवाई सै, अर भाई किमे काटड़ी झोटा कुछ पा जाएगा, वो ले आइए। मैं तो किमे झोटा झाटा लेण गया था और मैं कित के कोथले दे के आऊँ था। बात तो ठीक कह सै, मेरा भी पलास टूट गया था, मैं भी मांगण लग गया। मेरे अरे घर भी बेशर्मो, रिश्तेदार। थमने शर्म आवे सै? हाँ बेबे, शर्म, शर्म बतेरी आवे बेबे, बोल। भाई तू तो बूढ़ा हो रहा सै, तेरे तो धोले आगे सर पे, शर्मा ले किमे। हैं, भाण बेटी के जाओ, खाली हाथ चले जाया करो के? ए लाडो, तू के बात करे सै, मेरा जी दुखी बहुत पावै तन्ने। भाई, जी दुखी तो मेरा भी पा रहा सै, हैं? जब तो कहूँ थी प्रथा करा ल्यो, ना, ना ए, वा तो मन्ने काबू में रखेगी, मन्ने तो बाहर ना जाण दे। अरे बाहर जा, जब के तू फली फोड़ आवे सै। बेबे। गलती थी बेबे जब म्हारी। देख, जब बखत रहंदे म्हारे समझ में नहीं आई, पर मैं तो देख तन्ने काल ए फेट के आया था बेबे, ये मेरी तो के गलती है, ये मैं कितना बड़ा फ्रूट लेकर जाऊंगा, कुछ ना मिला मन्ने तो। थारी धोक मारूं के, खाली पल्ले चले जाओ सो। मेरी सासू कितनी छो में आ री थी, अर गैल उसका छोरा, कह दी उनने, अगर ना तीज त्योहार दिए जाने तो रह ले उनके धोरे, म्हारे घर ने आण की जरूरत ना है। ये फिर के हो गया? कह देती तेरी सासू ने, सदा देण का हक हो है भाइयां का तो। अरे फिर तो दे देंगे। तो दे के जाओ, किमे तो ल्याओ, 10 रुपये भी ना धरो थैली पे। बेबे, मेरी बात सुन, शांति कर। देख, हाथ जोड़ूं तेरे आगे, पाँव पकड़ लूंगा अपनी बेबे के। शर्मिंदा ना करे बेबे। भाई। सुन मेरी बात। तन्ने देख के मन्ने भी रोणा। अरे सुन ले, अरे सुन ले बेबे, देख, तन्ने कोथली सीधे चाहिए ना, यो नंगड़ ना लेके जा कुछ भी। अर तू भाई, तू करोड़पति सै, तू ना लेके गया? बेबे, मेरा तो ब्योंत कोनी मेरी कड़ास संग ले जाने। यो पक्का हरामी है बेबे, मन्ने कही थी रे छोरी के जा, अर आड़े के बात फोड़न लाग गया। न्यू ले मैं बेबे के गया, इतने फ्रूट ले गया, मट्ठी ले गया, बेरा नी के के, सारा सीधा लेके गया हूँ। भाई, मेरी बात सुन ले। देख्या, बेरा हरामी कुछ नहीं ले गया। बातां ना चाबे, बड्डा तू सै, तेरा हक बणे सै कोथली देण का। अरे बराबर ए भाई सो, बड्डा छट्टा के करेगा? अर तू, तेरी तो उम्र लिकड़ गई, इसका तो ब्याह करवा दे। ए बेबे, मैं हांड तो रहा हूँ, कोई रिश्ते आला टकरांदा तो कोन्या। जे मेरे भी भाभी होए ना, तो खूब रंग चा करे, तीज त्योहार टेम ते पहले पुगा देवे। कत्ती थारा के करूं रंड मलंगां का, चले जाओ, झोली ने फैला ल्यो हो। एक बार मेरी सासू जीण नहीं देती। हाँ, लाडो। इब मैं के करूं, कुण सा कुआं में पड़ूं? हाय लाडो करे तो काम ना चले। तू चिंता मत करे, इब म्हारा समझ में आई सै, ब्याह इब हो जाता म्हारा, इब भी घर बस जाता। अरे भाई, अपना ब्याह ने रोण लाग रहा है, मेरा घर उजड़न लाग रहा है, वो कोन दिखता के तन्ने? बेबे, मेरी बात सुन, छोटी कर बात ने देख, बेबे, रुक्क के ना मारे, म्हारी इज्जत सै पड़ोस में, हाथ जोड़ूं बेबे तेरे आगे। देख बेबे। बेबे, बात सुन, देख, म्हारे पे कोन दिए जा सीधे कोथली बेबे। ए बेबे, देखिए दो जोड़े हाथ, मेरा तो ब्योंत सै नहीं, किते मोटर पंख्या में गरीस परीस करके ल्याऊं दिहाड़ी मजदूरी, उसमें यो चीनी चाय पत्ती का ही काम चाले। अरे भाई, मैं कुण सा कुआं में पड़ूं जाके, मेरा तो किमे राह घाट करो। मेरी सासू ने साफ साफ कह दी, जे कोथली ल्यावे तो घर में पां टेक लिए, ना आण की कोई जरूरत ना है। दे बेबे, म्हारा हक था, तू ब्याह दी थ्या दी, अपना घर बार की होगी, अपना काम चला, अपनी कोनी बस की बात ही। अरे भाई, अरे मन्नै कुएं में धक्का दे देता, मेरी घेटी में गूठा दे देता, क्यों ब्याह करा था? मन्नै कही थी तेरे तै। अरे ब्याह करया है, तन्नै बेरा नी, बाणे भी पुगाणे पड़े हैं। थारे तै तीज त्योहार ना पुगते के? यो पुगा दिया छोटला। ए यो बेबे, तेरा नाम ले दे, तू इसका नाम ले दे, ना, मैं किसने जाके कहूँ? नाम किसे का कोई कोना लेंदा बेबे। देख, हर त्योहार म्हारे पै तो को खड़ा रहा जांदा ना। अर बेबे देख, कोनी ब्योंत, इब तू क्यों कती जमा लत्ते तारे है? अर तू न्यू कर बेबे, कह दिए तेरे सुसराड़िया नै, हमनै कोई मतलब कोनी बे, हम कोनी सेधे तनै, अर हमनै ना सेधे बस कती। अरे, मैं थारे आगे हाथ जोड़ूं सूं, के मन्नै कसर छोड़ी सै? उसके पां तक पकड़ लिए। अक मैं तो कह कह छिक ली, जब टेम होगा जब आ जाएंगे। अरे थारा के टेम ना लागता, कदे थारी गोज में पैसा दे ला, कदे कोनी हो के। ए तो फिर हम जा तो आए तेरे। इसा के जा आए थम, उड़े मुंह खाण गए थे के खाली हाथ चले गए? ओहो। ना बेबे, म्हारे बस की बात कोनी, देख हाथ हम भी जोड़ां। अर ले उरे नै आ जा, पां पकड़ ये भी तेरे भाई धोरै तै या एक चादर है बेटा, या ले जा ले, इस तै पैंडा छुटता हो तो। ठीक सै, किसे नै सही कही है, जै अक्कल ना हो ना तो ऊँट उघाड़े होया करे, थारे पल्ले ना पड़े कुछ भी। हे राम, गाम की सीम तै भी बाहर आ ली मैं तो। अर इतनी बेशरम सै, ना तो वो बड्डा आया अर ना वो छोटा में इतनी अक्कल, अक झूठा सच आके मन्नै रोक के ले। इब मैं के करूं? बुड्ढी नै तो कह दी थी, जा चली जा तेरे भाइयां कने, कोथली ल्याइए फेर आइए घर में। कित का घर में चली जा अर किसके घर में बड़ जाऊं मैं इब जाके? हे राम, के करूं मैं? करणा के था? वो स्यामी कुआ है, वो में मरणा पड़ेगा मन्नै तो। हाँ, मेरा तो भगवान किमे ना रहा धरती पे। अरे बहना रुक, कहाँ जा रही है तू और क्यों रो रही है? थम कौन सो? अर मेरे ते के काम सै थमने? बेबे, परे ने क्यों जा है? नीनै कुआ है, उरली कानी आ एक बार। इधर आओ बहन। आजा, बाहर आजा बेबे, आजा। के बात होगी बहन? भाई, कहण नै तो मेरे सब किमे सै, घर परिवार, आदमी भी सै, सासू भी सै, भाई भी सै दो दो, पर सब किमे नाम नाम का है। दो भाई सै, कदे बार त्योहार पूछते कोनी। अर मेरी सासू ने धक्के मारे, बोली, जे कोथली नहीं आवे न, तो मेरे घर ने पां मत टेक दिए। तो थमे बताओ, इब के करूं मैं, कुआं में ना पड़ूं तो? कोई बात नहीं बहन, तुम चिंता क्यों करती हो? हम तुम्हारे साथ हैं। चलो, सारे बाणे जितने भी तुम्हारे हैं, हम पूरे करेंगे। और चल, तेरे ससुराल में देखते हैं कि वो तुझे कैसे तंग करते हैं। थम पूरे करोगे? हाँ भाणा, हम पूरे करेंगे। और या इतनी बड़ी माई है, या सबका भला करे है। वो तो मन्ने भी बेरा सै, इनकी दुआ कदे खाली ना जाती। पर थम मन्ने जानते ना, कोई रिश्ता ना, कोई नाता ना, इतने बड्डे बड्डे काम थम मेरी खातर न्यू ही क्यूकर कर द्योगे? काल ने थम भी छक ल्योगे अर कह द्योगे, जब तेरे ही अपने कोन्या तो हम क्यों करां? फेर मैं कित जाऊंगी? भाण, न्यू कह्या करे है, जिसका कोई नहीं ना, उसका परमात्मा होया करे है। ये फकीर लोग इसे काम खातर तो बनाए खातर है। बहन, नसों में खून तो सबका लाल है, पर खून की अलग-अलग सबकी प्रवृत्ति है। हम ऐसा नहीं करेंगे। अगर तुम भरोसा कर लो, तो हम तुम्हारे आज से भाई बहन कुछ भी मान सकती हो। चलोगे थम मेरी सासू धोरे? हाँ भाण, बिल्कुल चलेंगे। मेरी कोथली लेके? हाँ। हाँ, आओ। चल बहन। अरे नहीं, अरे नहीं बहना, नहीं। चलो, आओ। आओ गुरु। देख्या बेटा, जमा चैन सा हो रह्या सै, कटगी रांद कलियारी की, सारा दिन कां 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 कां। अर इसे उसके भाई कदे उनका प्लास टूट जा सै, कदे चाह पीण आ जा सै। धंधा मचा राख्या था घर में। ठीक हो गया माँ, दो माँ बेटा अपना खूब बनावांगे अर खावांगे। हाँ? माँ। ले, शैतान का नाम लिया अर शैतान हाजिर। अरे शैतान, शैतान नी, डाकण, चुड़ैल अर पिशाच सब किमे गेर लिया या तो। सुण तो लो मेरी बात। माँ, तू नू कहती ना तेरी कोथळी कद आगी, आज मेरी भी कोथळी आगी। देख, ये ल्याए सै मेरी कोथळी। हैं? ये ल्याए सै? ये सै कौन है? ना तू, इबे तो अपने कोई टाबर टीड़क भी ना होया, कित तै आ गई ये? सांस बंद कर ले नल्ले, नहीं तो बोलने जोगा नहीं रहेगा। हाँ। मैंने इसको बहन माना है, इसलिए मैं तेरी इज्जत करूं। आज के बाद अगर इसको कुछ कह दिया ना, तो फिर तू जानता है कि हम क्या कर सकते हैं। अच्छा। तू क्या समझता है बे कि हम सिर्फ लेना लेना जानते हैं? हम देना भी जानते हैं। और आज से इसके जितने भी बाणे हैं, वो हम करेंगे। माँ। हाँ बेटा। या कित तै पकड़ ल्याई तू इन्नै? के सांग सिनेमा करा दिया था ना घर में यो। भाई। ये तो तो और एड़बाद लागे सै बेटा। कित तै तो कोनी पकड़ के लेके आए, ये तो वो फकीर लोग हैं, जिसके घर में कदम रख दे, उसके वारे न्यारे हो जा है। अच्छा। और इनकी एक बात कही हुई थारा घर का नाश कर सके है। हाँ। और ये थारा घर में आए, तो थामने तो इसके चरण पकड़ने चाहिए, चरण। हाँ भाई, तू ठीक बात कह सै। अरे सैनी, यो तो ले भाई, ठीक हो गया। हे माँ, तन्ने तो धक्के मार के काढ दी थी, अर मैं तो मरण जाऊं थी, मन्ने रास्ता में ये मिल गए। Our new बोले, बस इतनी सी बात थी, अक तेरा कोई कोथळी ल्याणिया ना था। ठीक सै, हम रहे रे, हम के मर गए, वे मर गए होंगे, माँ बाप के जाए। Our new बोले, तेरे सारे बाणे पुगावेंगे, काल नै बाळक होगा जब भी आवांगे पीळिया लेके। अच्छा, ए बेटी, छोटी मोटी बातां का बुरा नहीं मान्या करें। और मरण क्यों जाओ थी? और माँ देख अपने घर में तो किमें घाटा थोड़ी सै। पकड़ नै। और ये ले। ये देखो। हाँ, माँ, ये तो झोले भर भर ले रहे सैं। अरे बेटा। वो तो बाहर इनकी गाड़ी खड़ी, उसमें और भी सामान है, फ्रूट की टोकरी भी है, अर माँ और भी घणा ही सामान है। अच्छा। ये सारे लत्ते मेरे सै के? हाँ, माँ। अच्छा बेटी, जिंदी रहो, जागदी रहो, हैं? और ये सामान तो तुम्हारा है भाई, पर एक बात का जरूर तुम ध्यान रखो, ये जरूरी नहीं है कि जो अपना खून है वही काम आए, काम कोई भी किसी के आ जाए। बस तुम्हारे समाज की यही गलती है कि तुम हमें नीचता की दृष्टि से देखते हो। ना जी ना, या तो बस मेरे माँ का तो बुढ़ापा में थोड़ी गलती बन गई, अर किमे इसके भाई सैं वो तो नालायक सैं। हाँ, उनने भी देख भाण का कहण का ध्यान रखना चाहिए। दो दो भाई अच्छे रुपये कमावें, चलो ब्याह शादी ना आया माँ, फिर भी ले बाणे ठाणे तो पुगाणे चाहिए। अरे किमे जी या गलती म्हारी रह गई, हमने भी ले इसका धक्के धुक्के नहीं मारने थे। भागवान कोई ना, घर में छोटी मोटी बात होंदी रहा करे। अरे इब ले वो भाई बने गए तो ठीक सै, रिश्तेदारी ही होगी या एक तो बात और माँ। हाँ बेटी। इब ये है ना, हर बार त्योहार आओगे और देख फिर कदे पड़ोसन तेरे कान भर दें, अक ये कौन बाड़ लिए घर में, फिर देख ले मेरे तै नहीं सुनी जागी। ना ना बेटी, मैं तो किम्मे कोन कहूँ, चाहे रोज बुलाया कर, हैं? अर बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं, मेरी लाडो, आज के बाद में तन्ने किम्मे कोन कहूँ ना, बहुत भला काम करया तन्ने, इन्ने ले आई है। अर देख भाई भी हो गए, और दो दो क्यों, तीन तीन हो गए, चार चार। और माँ, अरे इनका समाज के तो इसे हुए हैं, फकीर लोग भाई ना बताई। हाँ। ये तो सारे भाई हो गए, घणी रिश्तेदारी मिल गई माँ आपां ने। घणी। हाँ, हाँ। चल बहन, तू खुश रह, अब हम चलते हैं। ना, ना जी, चलो कित सो। रोटी राटी खा के जाइयो, हाँ। बैठो। अब बहन जी, पुलिस सारा, हाँ जी। हाँ, भाई साहब। आपने जैसे वीडियो में देखा, पूरी टीम ने बहुत ज़्यादा मेहनत करी है, सबसे ज़्यादा शायद रवि भाई ने मेहनत करी है भाई, कैरेक्टर में पूरा एक लुक लेना। और आज मैं तो इनके ऊपर तो जो हमारा किन्नर समाज है, उनके बारे में तो बाद में बताऊंगा, लेकिन हमारी आर्टिस्ट लाइन में मैं ऐसी चीज़ बताऊंगा, बहुत रेयर आर्टिस्ट ऐसे हैं जो कि ऐसा कैरेक्टर करने के लिए तैयार होते हैं। शायद मालूम है तभी हम भी जो कैरेक्टर करना पड़ जाता तो आनाकानी कर देंगे, लेकिन रवि भाई ने एक बहुत ही जानदार शानदार कैरेक्टर निभाया है बिना किसी हिचकिचाहट के। तो सैल्यूट है रवि भाई को, दिल से सैल्यूट है, ऐसे कैरेक्टर करे। सेकंडली, जो हमारा किन्नर समाज है, हमारा समाज में एक ये भी माइंड और है कि भाई ये एक नीच सी दृष्टि से देखे जा हैं। हालांकि कोई मरगत में ना आंदे ही है, कोई मर्जिया खुर्जिया जिंद ना आवे, घर में खुशी हो, ब्याह शादी का बाणा हो, बालक टेलक हो रहा हो, जिद्दे आया करें। और इनका भाई मान सम्मान करो, इनको एक अच्छी दृष्टि से देखो, ये भी हमारे समाज का एक थर्ड जेंडर कहलावा है। अर इसे हमने तो बेरा पाट्या, न्यूज में बेरा पाट्या है कि कई देश में तो किन्नर राष्ट्रपति भी बन रहे हैं। तो इनको एक आदर की भावना से देखो। स्टोरी में आपने देख लिया कि भाई भाण बेटी का नेक ठेला पुगाणा चाहिए। और भाई पीसे कम है, कोई बात कोनी, गरीबी काम हो सके किसे का, तो 100 रुपया में तो भाई जा 1 रुपये छोरी का नाम तै काढ दे तो चिड़िया के चोंच भरे तो सागर का कुछ घटता ना। तो भाई भाण बेटी की कदर करो, गौ माता की सेवा करो। सन्नी भाई एक ही सीन में आपने देखने ने मिले, स्टोरी में दो सीन में, बहुत अच्छे कलाकार हैं, बहुत अच्छे इंसान हैं। भाई के नाम के कमेंट करना। डिम्पल शर्मा जी बहुत ही उम्दा कलाकार, एक पॉजिटिव करैक्टर करया है स्टोरी में, बहुत ही अच्छा करैक्टर करया है। मंजू जी झूली से नेगेटिव नहीं है, लेकिन नेगेटिव करैक्टर कर लिया, इतना शानदार कर लिया कि सच्चाई में एक मतलब समाज का एक पर्दा हटा दिया, एक आईना दिखा दिया, ऐसा करैक्टर मंजू झूली जी ने कर लिया। बिल्कुल, बिल्कुल। हालांकि तबीयत डाउन थी, फिर भी पूरा दिन सबसे ज्यादा काम मंजू जी ने, अपने सीन भी ज्यादा थे आज इनके, तो इनके नाम के कमेंट करना। रवि भाई तो फिर हमारे फनकार धुआंधार कलाकार हैं, संजीव पॉल भाई हमारे डीओपी, तो इनके नाम से कमेंट करना, बहुत अच्छा काम करते हैं भाई। तो सामण का पवित्र त्योहार है, तीज त्योहार का, तीज भी आण लाग रही है, भाण भाई का त्योहार भी है, तो सभी हंसी खुशी मनाओ भाई इस त्योहार ने। फिर मिलांगे नई स्टोरी के साथ। जय हरियाणा, जय हरियाणा।